पत्नी सबके खुश रखे के 5 गो तरीका। पहला तरीका, ओकरा सामना में गुटखा, मधु, बीड़ी, सिगरेट ई सब नहीं खाइल करो। दोसरका तरीका, जे कमबै छहो, जे पैसा बचबै छहो, सब ओकरा अकाउंट में दे दहो कमाए के, अपना पास रुपा पैसा नहीं रखो। तेसर तरीका कि अपन माय बाप के छोड़ के ओकर माय बाप के खूब सेवा सत्कार करल करो, जना कि महीना मोबाइल रिचार्ज कराए दो, कुछ लायर के दे दिल करो, वो सब खूब खुश रहते। चौथा तरीका कि अगर पत्नी तोहर अगर जे कहलको कि हमरा सोना लैके छै, कपड़ा लैके छै, कुछो लैके छै, तो ओकरा मना नहीं करो। पाँचवा तरीका कि अगर पलंग पर सुतल मोबाइल चला रहलो, टीवी देख रहलो, केकरो से बतिया रहलो, तो ओकरा टॉर्चर नहीं करो कि टीवी बंद कर, मोबाइल बंद कर, खाना बनाओ। अगर ये वीडियो अच्छा लगलो, अगर पत्नी सबके, तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, और नहीं लगलो अच्छा